presented by Tilak Recording Studio. चल शिव गुरु चर्चा मगे कमे रुपया खर्चा मगे नाम लिखे तो तोर परचा मगे चल शिव गुरु चर्चा मगे बहिना चल शिव गुरु चर्चा मगे नाम लिखे तो तोर परचा मगे शिव गुरु के महिमा बहिना छै गे बड़ भारी नीलम दीदी हरिंदर भैया रहे बड़का पुजारी गे बहिना हे गे शिव गुरु के महिमा बहिना छै गे बड़ भारी नीलम दीदी हरिंदर भैया रहे बड़का पुजारी सिसिया बहिन के दर्जा मगे चल शिव गुरु चर्चा मगे 10 रुपया खर्चा मगे चल शिव गुरु चर्चा मगे बहिना चल शिव गुरु चर्चा मगे नाम लिखे तो तोर परचा मगे हे गे शिव गुरु के घरे घरे हो छै बहिना चर्चा खाले तू सुन गे बहिना लगतो कमे खर्चा गे बहिना हे गे शिव गुरु के घरे घरे हो छै बहिना चर्चा खाले तू सुन गे बहिना लगतो कमे खर्चा प्यारे लाल के दर्जा मगे चल शिव गुरु चर्चा मगे कमे रुपया खर्चा मगे चल शिव गुरु चर्चा मगे बहिना चल शिव गुरु चर्चा मगे नाम लिखे तो तोर परचा मगे सुन ले presented by Tilak Recording Studio.